अजीत के भाभी आई रही हाँ आ उनकर बहन रहली हाँ आ नाता में इनकर सालियन लोग हैं भाभी हाँ तब का आ एगो छोटे छोटे लड़का रहे हाँ तो वो जाने कि अपना मम्मी से कहलस कि मम्मी मम्मी स्कूल में मैडम बोल रही थी कि मैं प्रेग्नेंट हूँ थोड़ा आराम से बोली तो प्रेग्नेंट माने गर्भवती होना हाँ कहलस कि मम्मी प्रेग्नेंट मतलब क्या होता है क्या तो गरमा का तकतर की कैसे जान गई होती चुकी लड़की क्या पूछ रहे हो? तो लड़का जनलस कि खिसियले कि प्रेग्नेंट अल्लाह। भइल आ तले मेला में घूमे जात रहे आई कर भौजाई के छोट बहन संगे घूमत रहे हाँ तले इनका सलिया पर गिर जाता सलिया दबा गेल ऊपर बा त इनकर भौजाई देखली कि हमरा बहन के तई ढाई देले बा खिसिया का ताकतरी तो लड़का कहता कि मैडम जी आप बेकार में क्रोधित हो रहे हैं मैं गिर रहा हूँ आपकी बहन पर और आप कैसे प्रेग्नेंट हो रहे हैं